नमस्ते दोस्तों, रउआ सभी के बहुत स्वागत बा आज के हमनी के वीडियो में। आज हमनी के एगो बहुत ही सुंदर सहाना गीत लेके आयल बनी जा। तो लोग ध्यान से सुनी लो। गीत अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब करम लो और कमेंट पे बताएम लो कि गीत कैसन लागल हटे। सोहर चला हम त सननी पियावा खेते गइले औरो खाली हाने गइले हो। हम त सननी पियावा खेते गइले औरी खाली हाने गइले हो। ये ललना उता गइले नदी दिलिया वना सुन के दैया जड़ गइले हो। ये ललना उता गइले नदी के लिया वना सुन के दैया जड़ गइले हो। आगे आगे आवेला भागिना माता ओकरा पीछे ना नदिया आवस हो। ए ललना ओकरा पीछे आवस नाना दोसिया त देखे दैया जड़ गइले हो। ए ललना ओकरा पीछे आवस नाना दोसिया त देखी दे दैया जड़ गइले हो। काये में देव भागिना माता काये में ना नदिया देव हो। ए ललना काये में देव नाना दोसिया त देखी दैया जड़ गइले हो। ए ललना काये में देव नाना दोसिया त देखी दैया जड़ गइले हो। दाल भात देव में भागिना माता रोटी सब्जी ननद देव हो। ए ललना खुआवे खियाई बनाना दोसिया के देखी दैया जड़ गइले हो। ए ललना खुआवे खियाई बनाना दोसिया त देखी दैया जड़ गइले हो। काथी में सुताई बाना भागिना माता काथिए बनाना दियानु हो। ए ललना काथिए सुताई बनाना दोसिया त देखी दैया जड़ गइले हो। ए ललना काथिए सुताई बनाना दोसिया त देखी दैया जड़ गइले हो। पलंगा सुताई बनाना दे भागिना